के पारी बारू ये वाला कि लगलू पसारे तू तपा पियर फराक वाली आई आपका इसका सही है ना अल्लाह बारात करे कि हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे कि गोरी फूला झाड़ी बारू पापा के पारी बारू तबला में आवाज उठे तबला ओरे लगा दो वो लोग गा दी एकदम काय नहीं गाएंगे बिल्कुल कि गोरी फूला झाड़ी बारू अरे पापा के पारी बारू कि लगलू पसारे तू तपा पियर फराक वाली लगलू पसारे तू चाचा हमारा तारुआ पियर फराक वाली अल्लाह बारात करे कि हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे अल्लाह बारात करे कि हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे फूला झाड़ी बारू पापा के पारी बारू फूला झाड़ी बारू पापा के पारी बारू लगलू पसारे तू तपा पियर फराक वाली चाचा हमारा पियर फराक वाली अरे गुजरली नजर से जबत गुजरिया धर के जोरे से गुजरली नजर से जबत गुजरिया धर के जोरे से वही दिल में सीने के भितरिया होने लागल तारू ई बीमारी बताए नहीं होगा दूसर कंडीशन बा का हो एक गो दिल मंग मैया हजार बा एक गो दिल मंग मैया हजार बा एक गो दिल मंग मैया हजार बा पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा एक गो दिल मंग मैया हजार बा एक गो दिल मंग मैया हजार बा गलती से ये जानता पड़ा गई हो गलती से ये जानता पड़ा गई हो देखी पागल आइल बड़का लागे की भाग खाते आइल बड़का लड़की के देखी पागल आइल बड़का लागे की भाग खाते आइल बड़का कहरत इशारा बारी कहया हमारा
एगो नचनी कारण कनिया के भुलाई गईला एगो नचनी कारण कनिया के भुलाई गईला कब कोनो चवला सब साथा के पैसा सधवला कब गेली कब कोनो चवला सब साथा के पैसा सधवला समुदाया करा के अबला कि होई जाई कमल तोरा भगला काहे बड़े खुशियां दे हम भगला आवठका या वठका लगाओ चल भगला क्या बात है आइए बजा लीजिए दिखा दीजिए कि लगने में हमर हो जा तू जान यही लगने में लगने में हमर हो जा तू हमके बता दे रसगुल्ला मारो चना के रसगुल्ला हमके पटावे ल तू फूलवे से मारब चला के रसगुल्लवे से बड़के रसगुल्ला से मारे हो अरे किया बड़ा वाला पसंद है क्या बड़ा वाला पसंद है बड़ा वाला रसगुल्ला भी है बड़ा वाला रसगुल्ला पसंद कि आगे आगे रूप से खाई है अरे पाछे पाछे सीव से पई है हाय शेरा लोहार के लोग लाइन में लगा के रखल कि आगे आगे हई रूप से खाई है पीछे पीछे चंदन पई है सेहरा के मान ले तोरा पियर फरा अल्लाह बारात करे कि हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगा कर हाथ करे अल्लाह बारात करे कि हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगा कर हाथ करे गोरी फूला झाड़ी पारू पापा के पारी पारू गोरी फूला झाड़ी पारू पापा के पारी पारू ये लोग के देख के खाली एक लाइन आवा कि कच्चा कांचा मारा दारुआ पियर फरा बाहरी पियर फरा शानदार।